के जवानी दे गई धोखो रे, आईगो बुढ़ापो बैरी रे। अरे। जकी थाने आज बुढ़ापा री कहानी सुणाऊं। जी। कि एक बूढ़ा बा सा जी। और बूढ़ा माँ सा। जी। जका ने चार बेटा। जी। चार बेटा तो डोकरी माँ रे चारूं बेटा ने परणायोड़ा, पथायोड़ा, पोता पोती, घर में राम राजी। जी। आ डोकरी माँ है जको कांई भगवान री भक्ति करे। हाँ, हाँ। डोकरी माँ भक्ति करे, चिड़िया ने पाणी घाले, चुगो देवे, हेन मतलब पीपल हींचे, बड़ हींचे, तुलसा हींचे, भगवान री माला फेरे और बहुत ही भगवान री भक्ति करे। अरे सा, पूछो मत। भगवान री भक्ति करे डोकरी माँ, और डोकरी माँ भाई हर टेम आपरे कांई के नी किसी टेम में जबान रे माथे सरस्वती माता विराजमान रेवे। जी। तो आपरी औलाद रे वास्ते, पोता पोतियां रे वास्ते धन दौलत मांगे और माँ, बूढ़ी माँ है जको आपरी औलाद बेटा ने केवे, भाई म्हारा बेटा कदी दुखी नी रहना चाहिए। हाँ, हमेशा सुखी रेवे। हमेशा सुखी रेवे और हर हमेशा लक्ष्मी जी रो वास रेवे के। जी। अब डोकरी माँ क्योंकि भगवान री भक्ति करे। जी। तो डोकरी माँ आपरे प्रार्थना करे तो थोड़ा दिन रियान कांई बे बा सा जको गुजर गा, बुढ़ापो आयो। अरे, बा जाता रिया। बा जाता रिया। जी। क्योंकि बुढ़ापो आवे जण कांई के दिन आया तो देवली डिगे। जी। एक दिन तो जाणो ही है, के तो चांदो पड़े के भीत पड़े। जी। अब बा सा गया परा बे बूढ़ा माँ सा है जको दिनों दिन बेणो ही बुढ़ापो ही जावे। जी। माँ सा है जको आपरे तो ही सेवा करे, भगवान री भक्ति करे। माँ सा रे नेम एड़ो हो भाई हिनान हपाड़ो करिया पहला मिंदर में जाय पूजा सेवा नी करे। जी। पहला सुबह उठता ही ब्रह्म मुहूर्त में हिनान करे। जी, 4 बजे उठ जाए। 4 बजे उठ आपरे नहाय धोय हिनान हपाड़ो कर, पछे वे मिंदर जावे, पछे पूजा करे, पछे चिड़िया रे चुगो पाणी लारलो धर्मादो पछे करे। जी, कहण मतलब भगवान की भक्ति में कोई कमी नहीं। कोई कमी नहीं, बे भगवान हूँ मतलब आत्मा जुड़गी बेणी। जी। अब थोड़ा दिन रियान बुढ़ापो आयो तो बे माँ सा पहला तो कांई थोड़ा घणा टटू हालता नी। जी। जण आपरे खुद पाणी बाल्टी रख लेता, हपाड़ो कर लेता, रोटी भी लेर जीम लेता, आपरे माचो बिछावणो ही ढाल लेता। जी। आपरे कांई के नी जिते शरीर रो खोटो कांई के नी गोडा हले नी, जी। जिते खोटो काढ़ लेवे। जी। पछे कांई के नी के टटूड़ा थाकण ढूक जावे बे गोडा मना कर देवे, हालणा बंद रह जावे नी। जी। जण पछे भाई आखिर में तो भाई भुआ नीच केवे। जी। जण बे माँ सा जो कियो ये मोटोड़ी बेटा कन रेवता। जी। जण माँ सा मोटोड़ी बेटा री बू ने कियो। ठेठ हूँ मोटोड़ा कन रहता, प्रेम ही मोटोड़ो घणो। मोटोड़ो ज करता और मोटोड़ा कन ज रेवता। अरे सा, कियो करी जो मार मोटोड़ो। हाँ, करतम करता मार मोटोड़ो जाए के। अरे। छोटक्या कांई है तो भोळा है, गेला है के। हाँ। कांई हमजणा कोनी के। जी, जी। अबे बी मोटोड़ी बेटा री बू ने बे माँ सा कियो रे, बेटा री बू ने कियो, ए बींदणी म्हारे जको बाल्टी रख दे के पाणी री। जी। जको मैं हिनान हपाड़ो कर लूं। जी। हेर पछे मैं मिंदर जाय सेवा करियूं और भगवान री भक्ति कर लूं, लारलो भाई सेवा कर लूं के माला आला फेर लूं। जी, जी। के वा मोटोड़ी बेटा री बू बोली के हाँ, दूजा तो बेटा थे जिणिया ही कोनी, चार बुआ हाँ, कोई एक बुआ कोनी हूँ के बींदणी के। हाँ। तो थे मारी छाती रांधो, हाँ। अने जाऊं तो के मन लोटो भर दे, अठीने जाऊं तो के मन रोटी घालन दे दे, पाछी फिरगी आऊं जड़े के मन बाल्टी भरन दे दे। और मारे तो कीं दूजो काम है कोनी, मारे तो औलाद ही है कोनी, क्यों मैं थाणी सेवा में लागोड़ी रहूं दिन रात के। हाँ। और मारे कांई काम है के। माँ कमाई देती जणे घणा ही खूब बढ़िया लागता न, अबे मतलब गोडा हलिया जड़े न। हाँ, जण कियो के जावा दूजोड़ तीन चार बेटा जिणिया माजी, कांई एक बेटो जिणियो के थे। हाँ, बेणे फल लेवो के। हाँ, जण बे माँ सा ने कांई थोड़ी टुन आयगी। दोरी लागी। दोरी लागी। जी। दोरी लागी तो बूढ़ा माँ सा आपरे गेडी ले ली हाथ रे मईने। जी। एन खड़कच खड़कच आंटा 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 दूजोड़ी बेटा री बू कन गया। अरे, अरे। क्यों घमंड तो आवे है भाई, के आ नी तो आ रोटी दे, आ नी तो आ दे। कांई बा डोकरी माँ कियो मैं चार बेटा ही जिणिया, चार ही मार बींदणी आवे के। जी। एक नटी तो दूजोड़ी घाल ली के। हाँ। अब बे बूढ़ा माँ सा जो दूजोड़ी बेटा री बू कन गया। अरे। दूजोड़ा बेटा कन गया तो बेटा री बींदणी ने जाइन कियो, ए बेटा जिते हिनान आली तो टेम टलगी। जी। जाइन कियो रे बेटा, रोटी हिक्योड़ी रे तो एक आधी रोटी थोड़ी सब्जी घालन पकड़ाए दे, भूख लागी के। जी। के वा दूजोड़ी बींदणी बोली, हाँ, आयगा सुबह सुबह ही। इता दिन धंधो करता दोनूं डोकरो डोकरी दौड़ता और गोडा हालता नी, जणे थे मोटोड़ा बेटा रे पूरो धन भेळो करियो के। हाँ। हेर बीर कमावता के। हेर आज टटूड़ा थाक्या ना, जणे गंडला फाड़ डिगाई दी डोकरी, हिरकाई दी के मारे भेळी के। जी। पड़िया फलका पोयोड़ा ऊना ऊना जको मैं थाने लायन अबार जिमाऊं के। जी। धंधो करियो तो मोटोड़े बेटा रे गुर करियो ना, आज रोटी आली बेला बे काम करना बंद रिया ने गोडा हालणा जणे थे मारे भेळा आयगा के। जी। थाणे वास्ते फलका पोयोड़ा पड़िया अबार जिमा होवजियो। अरे। अबे बे डोकरी ने बठूं थोड़ो गुस्सो आयगो। हाँ। जावो ने कियो दूजोड़ी बेटा री बुआ कने के। हाँ जी। और डोकरी माँ तीजोड़ी बींदणी कन गया। अरे सा। खुट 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 आपरो ले लियो खुंडियो। जी। एन खुट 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 जार तीजोड़ी बींदणी रे वांडा रे कने जी गया महिला वाड़े। जी। जाइन जिते बा रोटी, बा भूख कांई के नी, भूख री टेम हुई भूख लागे। जी। आ डोकरी री भूख ही मर गई। जी। अब बा डोकरी माँ है जको जाय ने तीजोड़ी बींदणी ने हेलो पाड़ियो। जी। कियो ए बेटा, ए जको मारे थोड़ो बिछावणो कर दे, जको घंटो भरी आराम कर लूं के। जी। थाकी के कांई रेगी के मैं। जी। कियो हाँ, ओई काम है माजी, धण बिछावणो करना ही के। धंधो करता नी इता दिन, जणे तो थे मोटोड़ी बींदणी दौड़ दौड़, दौड़ दौड़ धन भेळो करियो के। जी। हेर आडा फिर फिरन बेणा धंधो करियो के। धंधाल मेला आया के अडला पाड़ तीजोड़ा बेटा रे घर हामो देखियो थे? जी। बारनो कटला पाड़ है के। हेर आज थे बच के आयगा के। अरे। अबार बिस्तर बिछाऊं थाणे रजायां पलिंग ढालूं के। हाँ, पोढ़ जीजो। पोढ़ जीजो के। अरे। जावां ने दूजोड़ी बींदणियां कने के। जी। एक बींदणी जो मारी आया छाती रांदने के। जी। अरे डोकरी माँ कियो रे थारी माँ जेड़ू थारी आयो बुढ़ापो बेरी जवानी झोंको दे गई के। अरे, अरे, अरे। अब केड़ी करी के? हाँ, हाँ। बोड़ा चार बींदणियां तीन तो उत्तर दे दियो, घंटा बहेंगा छोटकी कने जाऊं के। अरे, अरे। अब डोकरी माँ ले खुनियो खुट, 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 खुट। छोटोड़ी बींदणी कन गया, हेंगा छोटकी कन। अरे सा, कांई छोटोड़ी कन जावे ने कांई बात। बता बन जावे। जिते थे लाइक, फॉलो, सब्सक्राइब कर दो, दकण बेन री सपोर्ट करो, दकण। बहुत ही मजेदार कहानी है, सुनता जाजो, माँ बाप रे वास्ते भी है और बेटा रे वास्ते भी है। लास्ट में देखजो, इरो कांई फल मिलनो है। वाह सा। छोटकी बींदणी कन गया, मासा। छोटकी बींदणी जाइन कियो रे बेटा, शाम री टेम रेगी, 5 बज गई जिते। डोकरी ठुलती ठुलती बीर कन पुगी जिते। अरे सा, क्यों चारों चारों पाड़ रहता? हाँ, अबे तो ढाणियां में अलग अलग रहे, क्योंकि मुकला ही चाहिए। क्यों आज भाई भाई ने अबार हांकड़ी लो तो बाहर सहन शक्ति कोन रहे। अरे, अरे सा। अब डोकरी माँ हेंगा छोटकी बींदणी जाइन कियो रे बेटा, थोड़ी दरी है तो लाए दे दे, बिछावणो कर दे मारे। हाँ, माला फेर लूं। शाम री हिंजा बाजगी न माला फेर लूं के मैं। अरे, अरे। माला री टेम रेगी मारे। जी। अरे वा छोटकी बींदणी कियो आज आ डोकड़ी कठीनो आई गई अठे। हाँ, आज माला फेरे तो रोज फेरानी पड़े। रोज फेरानी पड़े रा, मोटोड़ा कने दौड़ती, धंधो करती। हाँ। जिते ता माटी कने झांकी कोन कदी आइन के। अरे। हेर आज ओ हुरज अटकट उग्यो है। जी। बा कियो माजी तो धंधो करता नी जण दौड़ दौड़ मोटोड़ी बींदणी रे करता। हेर आज थाना टटूड़ा थाक्या जणे थे मार भेळी हिरकाई दी है के। लाऊं थाने बिछावणा बार फेर लीजो माला के, बणिया अणूता भगत के। जी। देख्या कोनी थे भगवान री भक्ति करो जकाने के। अरे डोकरी माँ कियो भैड़ा छोटोड़ी उत्तर दे दियो अबे। अब केड़ी करी? बुरी करी। बुरी तो कांई कहनी के हेंगो बुढ़ापो नी। खोटो है। वो दौर है, जवानी निकल जा, टाबरपणो ही निकल जा, हर चीज होर निकले, पण बुढ़ापो अंत है नी, बुढ़ापो हेंगो खोटो है। बस, अच्छा कर्म करियोड़ा रहे, बढ़िया निकली। बढ़िया निकली। ए बुरा करो तो बतो, बुरा तो है ही जी। मिलना है, भगवान आपको लेखा जोखा ऊपर राखे, को नाटी निपटावे। अबार तो हाथों हाथ आगे कहता आगला बम बतावेगी। जी, जी। अबे हाथों हाथ बतावे। जी। अब वा डोकरी माँ है जो कांई करियो गए, बी छोटकिया बेटा रे घरूं बाहर निकल गई। अरे। ले खुंडियो न खुट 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 गी परी। हाँ, हाँ। जाय रे घरे कने अल्लाह टीबो हो धड़ो। अरे, अरे। बी धड़ा में तो जा डोकरी कोई बिछावणा री जरूरत, एर कोई ओढ़णा री जरूरत। हाँ। आ ठंडी ठंडी वेळू रेत। धोरा रे माथे जाय डोकरी बैठ गई। जी। बैठ जाय भगवान री डोकरी भक्ति कर ली, आपरी माला फेरे, राम रा नाम लेवे। हाँ, हाँ, हाँ। राम राम मन में राम, मुख में राम, राम ही राम। तन में राम। तन में राम, राम ही राम रटो रे भाई, राम ही राम रटो। अरे, अरे। पण डोकरी रे भगवान रो नाम कमायोड़ो। जी। अब डोकरी भगवान री माला फेरे न के जिते टेम में कांई एक वो मोटोड़ो बेटो जको कठूं फिरतो फिरतो बठले साइड पाछो आयो गांव में। गांव में आयो सा। कांई दिखणो आयो के भगवान री रुणकाट पड़े सा, राम रा माळा फेरीजे, ना हुणीजे, और के वो बेटो गयो माँ कन। जान कियो, ए माँ, तू आज अठे टीबा माथे बैठी बैठी माळा फेरे। हाँ, कांई बात? कांई बात है? जी। जण डोकरी जको आपरी मन री बात हुणाई। जी। कियो बेटा, चार बींदणियां कने गिवी, हे चारूं बींदणियां मने तो उत्तर दे दियो के। अरे, अरे। जणा अब कांई करूं के? जी। लास्ट में मारे तो टीबो ही बचियो अठे, तो मैं मारे अठे राम री माळा फेर लीन बैठी हूँ के। जी। अब मोटोड़ो बेटो जो आपरी माँ ने पाछी घर लेन गयो। जी। घर ले जाए ने आपरा चारूं भाइयां ने, तीनूं भाइयां ने हेलो पाड़ियो। कियो रे भाई? के हाँ। के भाई आओ चारूं तीनूं ही, चौथो मोटोड़ो भाई। तो आपां माँ रो नी, माँ ने जको आपां बारी हूँ रोटी जिमावां के। जी। के 2-2 महीना आपां माँ ने बारी हूँ राखां के। हाँ, 2 महीना थे राखो। 2 महीना थे राखो, 2 महीना दूजोड़ो राखे, 2 महीना तीजोड़ो राखे, 2 महीना मैं चौथोड़ो राखूं के। जी। 2-2 महीना आपां माँ ने राखां, हे बारी हूँ के। वाह भाई, मोटोड़ो भाई बात कर दी जको फाइनल है। जी। वाह, छोटकिया भाई कियो, भाई मैं तो राजी हाँ के। हाँ। तू कह दियो जका मैं अग्री हाँ के। 2 महीना हमार निकाल। हमार निकल जाए माँ ने भाई, तू कियो जका मैं तो अग्री हाँ के। जी। वाह, मोटोड़ो बेटा ने कियो जण, मोटोड़ो बेटा ने छोटकिया भाई कियो जण, हरू थारा टू ज रहूं देख। हाँ, हेंगो मोटो थे जे। हेंगो मोटो तू ही जे, थार कनी अठे रेवता। जी। हेर तू ही न्याय करने वालो है। हे हरू थारा टू रहूं दे, जको 2 महीना तू राख लीजे, पछे म्हां तीनूं भाई 6 महीना म्हां राख लेवां। जी। अब मैं 4-4, 2-2 महीना, 4 महीना, 8 महीना, चारूं भाइयां रा जण ही निकलगा। जी, ठा ई कोनी पड़ी। ठा ई कोनी पड़ी। जी। हेन भी मोटोड़ो बेटा रो पाछो नंबर आयो। अरे सा, कोई जाण काल अठी जा। काल अठी जा, क्यों 2-2 महीना जण ही निकलगा, 6 महीना तो। क्योंकि वो बेंचोड़ो धन रहे नी, वो मतलब बेगो घणो मतलब। बेगो घणो निकले, कोई काम रे महीनो निकल रो, महीनो जण ही निकल जा। क्यों बेटे जीव मत भाई जी कि माँ आज आला, माँ आज आला। अब डोकरी भी मोटोड़ा बेटा रो पाछो नंबर आयो। अरे सा। अरे मोटोड़ो बेटो कियो रे तो 8 महीना, 6 महीना बाहर निकलगा न अपनो नंबर पाछो बेगो ही आयो। अब कांई? अब कांई करां, कीं न कीं उपाय करनी पड़ी। अरे, अरे। अब वो बेटो जो भी माँ ने केवे जी। के माँ थने थारे पीर री हर कोनी आवे कांई? हाँ, ओळू कोनी आवे कांई थाने? तने ओळू आती रे थारे पीर री के। जी। अण चौदस न आगे हुन्नू पुन्नू न, मतलब आखा तीज न, टाणा घणा ही है थारे भाई भतीजा रा बा गोड़िया में ब्याव घणा ही है, तने थारे पीर री ओळू तो आती रही के। जी। डोकरी के हाँ बेटा, गिया ने तो घणा साल रेगा के। हाँ। पीर तो कांई के नी के गाबड़ हाले नी जिते पीर री ओळू आया करे। जी, जी। बा कांई के पीर रूंखड़ा देख ले नी, तो जीव ने संतुष्टि रे जावे। जी। डोकरी के बेटा, पीर री ओळू तो आवे है, क्यों कोनी आवे? के जण नी रे तो थारे पीर हाल्यावां कांई, तने छोड़ियो बठे रीजे 10-15 दिन के। जी। के तो बेटा जण छोड़ दे, थारी जचगी थारे तो। हाँ, थोड़ा दिन बठी रह ले। बठी रिया हो के। जी। अब वो बेटो कांई के आपरे बढ़िया एक बल छकड़ी जोत, एर बढ़िया बेलड़ी जोताई सा। अरे सा। चोखी तरिया बेलड़ी जुता एर माँ सा ने बिठा लिया, माँ सा आप थेलकी में कपड़िया घाल लिया। जी, बेटा। एर बेटा कने बैठ गई छकड़ा माथे बळद में। जी, बेटा रे मन में जो कुटलाई। बेटा रे मन रे मांयने कुटलाई, पण माँ रे मन रे मांयने कुटलाई ही कोनी। जी। माँ रे पेट में माँ पाप हो कोनी। जी, भगवान रा भगत था। भगवान री भगत ही। अब वा डोकरी बैठ गई आपरे बेटा कने। जी। हेर वो बेटो जो बेलड़ी जोती सा। अरे, अरे। बेलड़ी जोती तो वो यूं डोकरी ने ध्यान है। हावी तो डोकरी कोई माइंड फेल ही कोनी। जी। अब वो रस्ते, दूजोड़े रस्ते खड़ियो। जी। आपरी जो बा छकड़ी बळद। जी। हेर के बा डोकरी बेटा ने के, बेटा, ओ रस्तो थारे नानेरा रो है ही कोनी के। हाँ, वो कालू जी थोड़ी जाओ देता। हाँ, वो तो रस्तो बेटा दूजो है के। जी। जण कियो नी माँ, थने घणा साल रेगा के, पहला कच्चा रस्ता, आज गया थने कित्ते साल रिया? कियो बेटा, रेगा 2-3 साल के। जणा बे नी डामर रोड बण गई के, खरड़ी वाली रोड, पक्की रोड बण गई के। हाँ, यूं रे ना। यूं रे नी हाल लागे। अरे, अरे। के है बा डोकरी कियो, हाँ बेटा, कठी बण गई रे भाई, अब कई साल रेगा। हाँ। ए नया नया सरपंच, नया नया वार्ड पंच ने आवे जण भाई रोड बण गई रे। जी, जी। अब वो बेटो जो बा छकड़ी जोत्योड़ो जावे माँ ने बिठाणियोड़ो। अरे। तो आगे कांई के 1.5 बीघा रो खेत। जी। खेत रे में आगे कांई के खेत में झूंपड़ी बांध्योड़ी रहती। अरे सा। खेत में झूंपड़ी बांध्योड़ी है तो बो बेटा कांई करियो के जायर बी डोकरी ने बठे आपरे डाब छकड़ी बळद। जी। हेर बी झूंपड़ी में बिठाण दी। अरे सा। बिठाण कियो ए माँ तू अठे बैठी रे, जको मैं जको लेन हूँ के पाणी अपणे वास्ते। हाँ। हाँ। क्यों दोनूं माँ बेटा ने लागी तिर। हेरो जेठ असाढ़ रो मीनो, तावड़ियो धूप पड़े के। जी। चुक मैं पाणी लेन आऊं अपणे वास्ते। आ माँ कियो, लिए बेटा पाणी के, हेर मैं बैठी हूँ के झूंपड़ी में। जी। क्योंकि दूजी जगह पे जगह लादे नी, डोकरियां ने गुमचुम रह जावे, झूंपड़ी में हेनाणु बैठाण गियो। अरे, अरे। अब वो बैठो तो बी माँ ने झूंपड़ी में बिठाण, जी। हेन आरतिया 11। आपरे सीधो आई गो डोकरी ने छोड़ बठूं। बीच में ही। बीच में ही। अरे। अब वो डोकरी है जको बेटा री बाट नाळे। जी। म्हार बेटो आवे, बेटो आवे, बेटो आवे, बेटो तो बेटा रे मन में कुटलाई, बेटा ने छोड़न जावणी माँ ने। बेटो कियो करे लुगायां का। हाँ, बेटो जातो और घर भाज्यो। अरे। अब सा बठे कई डोकरी आपरे भगवान री भक्ति करन लूगी झूंपड़ी में। टेंशन होई। टेंशन होए कोनी, राम, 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 मुख में राम, तन में राम, राम ही राम। अरे। राम रटे री झूंपड़ी रे मांयने राम री रणुकार पड़े। जी। राम री रणुकार पड़े तो कई के जेठ असाढ़ रा महीना आके आगे हूड़ हबाड़ कर फैलार पछ बीज बावता। हाँ, बरसात टेम रेवे तो खेतां ने करे देती है। खेतां ने धके करे, कोई बांटको है, कोई आकड़ो है, कोई कांटो जींटो, साफ सफाई खेत री। जी। अब वो चौधरी भी खेत रो धणी है, जको बण दिन काई का हूड़ करन आयो सुबह। जी। जल्दी। हूड़ करन आयो तो बे डोकरी राम रटे तो भी राम री रणुकार पड़े झूंपड़ी रे मांयने। जी। वो चौधरी हूड़ करनो तो आलणो करियो और पहला कियो ई झूंपड़ी रे मांयने काई है, कोई ओपरी माया है, ओपरी माया रे तो राम रो रणुकार पड़े अठे तो। हाँ, राम राम। राम रटे के काई है के। जी। अब वो चौधरी भी झूंपड़ी री थोड़ी कोई टाटी बांध रे वो आडो करियोड़ो गेट बिने आगो ले परो, आंटो रे परो देखियो। जी। देखियो तो आगे बूढ़ी डोकरी माँ बैठी। अरे। बूढ़ी डोकरी माँ बैठी तो हेलो पड़ियो कि कुण बूढ़ी माँ सा, कुण हो? के बा डोकरी आपरे बेटा रे इंतजार में। जी। के बेटा आएगो तू? हाँ, बेगो घणो आयो बेटा। अरे बेटा मोड़ो करियो के तू? अरे। जण बो चौधरी कियो, माँ सा, थाण बेटो तो कोनी, मैं तो दूजो हूँ के। जी। के मार बेटो कोनी, दूजो कुण है? के मैं ई खेत रो धणी हूँ के चौधरी के। जी। के मार बेटो कोनी? के जण थार बेटो कठे? जण कियो के मार बेटो गयो पाणी लावणे के बेटा, जो हाल पाछो कोनी आयो के। अरे। जण बी चौधरी ठा पड़ गई। जी। कियो बेटा रे कठी मन में कुटलाई, इन छोड़न गयो परो। जी। जण वो चौधरी भी माँ सा कन जाय बैठो कने, जान कियो भाई माँ सा, मारी माँ तो रेगी सरगवास है नी। हेर आज तू मारे धर्म री माँ है। जी। हेर भी पूछ्यो मन री बात, जण वो डोकरी जो हर बात आपरी हुणाई के भाई मैं भगवान री भक्ति करूं, पीपल हींचूं, बड़ हींचूं, है चिड़िया ने चुगो पाणी देऊं और भगवान री भक्ति करूं के। अरे सा। जण वो चौधरी कियो माँ सा, थाणी सेवा रे मांयने मैं के पल ही थाणी चूक नी पड़न दूं के। हाँ, हेर इज्जत पूरी करा। पूरी करूं। हेर थे मारा हाथ हालो, मैं जीमूं जको मैं थाने जीमाऊं के। जी। हेर थे आज मारे धर्म री माँ हो, थाणो मैं दुबात नी करूं के। अरे, अरे। अब वो चौधरी लेन आपरे डोकरी ने हाथे आपरे घरे गयो परो। जी। घरे लेन गयो तो आपरी लुगाई ने हेलो पड़्यो जाटणी ने। जी। कियो ए जाटणी, बारे आओ। बारे आइन के बा डोकरी माँ देखी न कियो ए कुण काई है? जण के ए आज थारे हऊजी न मारे के मासा है के। जी। तू है जको लारलो सवाल तने पछे बताऊं। हेर मारे वास्ते बढ़िया तू कड़क इलायची ने काली मिर्चा ने बढ़िया चा बणा लेन आ अच्छी तरह। अरे, अरे, अरे। अब वा जाटणी खुद लिछमी लुगाई घर में। आ मासा रे वास्ते भी बे चौधरी वास्ते बढ़िया दो कप बणाई चाय। जी। दोनों माँ बेटा ने पाई चा। चा पाई न बा चौधरी जको बात हिस्टोरी पूरी हुणाई। जी। हुणाइन कियो मारी माँ तू दुबात नी करेला? कियो मैं एक पल ही दुबात नी करूँ माँ सूं। हाँ। जको मैं जीमूं, जी। जको माँ सा ने पहला जीमार पछे मैं जीमूं के। अरे। कियो ठीक है। अब बा जाटणी जो माँ सा नवाए धोवाए हेनाणा पड़ो करायो, क्यों 2-3 दिन रा हेनाणा पड़ो करियोड़ा। जी। हेर बढ़िया माँ सा री सेवा करे। जी। के मारी माँ चिड़िया रे वाते किलो धान मांगेला, तू 1.25 किलो धान देवेला। अरे। कियो के आराम हूँ के। जी। अब वा जाटणी है जो बिन बाल्टी भरन दे दे डोकरी माँ ने स्नान करने, डोकरी माँ आपरे बड़ पीपल हींचने जावे, बी चौधरी रे काई औलाद कोनी पेट में। अरे सा। औलाद कोनी, बा डोकरी री मन इच्छा काई रेवी कियो के ए भगवान, ओ सांवरा, घणा ही मारे चार चार बेटा पोता राम राजी है। जी। पण आज बे मारे वास्ते काम रा नी है, मारे ओ ही बेटो बू है, इने ए सांवरा एक भला हीरको बेटो देवो के। जी। जको के भाई मारी इच्छा पूरी रेवे के। अरे सा। अब बा डोकरी बीरे वास्ते, चौधरी रे वास्ते बेटो मांगे ते दो जणा बे और ही खुश रिया। जी। के देखो अपनी धर्म री माँ बणन आई है ना, आज अपनो कितो होचियो के। जी। भाई बेटो मांगे, अपनो औलाद कोनी तो के। जी। अब डोकरी माँ बेटो मांगे, आपरी पूजा करे, सेवा करे, बड़ पीपल हींचे। अब 4-6 महीना रिया र बी चौधरी रे, मतलब बेटो पेट में पड़ियो बीरे, जाटणी रे। अरे। 9 महीना पूरा रिया बी जाटणी रे बेटो जलमियो। जी। आ फूलां रो भारो रे जो, मतलब ओई सुंदर है, ओई सुशील। क्योंकि डोकरी माँ रे मांग्योड़ो, डोकरी माँ री सच्ची भक्ति। सच्ची माँ भक्ति करियोड़ी सती माँ री। अरे। तो भगवान दियो, भगवान रो भगत। जी। अबे बीरे लड़को जलमियो जण बो चौधरी है जो बी मासा ने कियो। जी। के मासा भाई थे केवो नी तो थाने पोतो जलमियो। जी। जको आपां के बढ़िया के मातो लावणी है, हेन ईरो नामकरण ही रखाई दां, हेन बढ़िया के फंक्शन कर दां थे केवो तो के। अरे, अरे सा। अब मासा कियो बेटा क्यों नी? क्योंकि मासा गया घर में, घर में आगो दिए पाछो पड़े। जी। इता ही तो बाजरिया न जवारिया न मूंग न कोठा भरिया धान ऊं। अरे, अरे। हेन घर में ने मतलब आंख ही नी खुले लिछमी हूं। जी। हेर ओ बेटो जलम गो। जणा अब बी चौधरी रे कई चाहिए वो हाथ हूकी रेगो। जी। अब आ डोकरी माँ कियो बेटा, आराम तू पूरी नगरी ने जीमा के। जी। हेर बढ़िया फंक्शन कर, हेर बींदड़ी रो माथा लाउण करा, हेन बढ़िया नामकरण दिरा के। जी। अबे बी पोता रे वास्ते बढ़िया पालणो मंडाई दियो। हाँ। हेन आ रेशम री डोरी बी बूढ़ी मासा ने दे दी रो बिछावणो कर दियो मासा रे बढ़िया अच्छी तरह फुलाणो। जी। हेन बी मासा ने बिठाण दी, दादी पोता रे, पोता री डोरी बीरी पालणा री पकड़ाई दी डोकरी माँ ने। जी। हेन पूरी नगरी ने न्यूती साहब, नवी बात रे नी जण काई के घणी बेगी वायरल रेवे के। अरे, अरे, अरे। तो अब वा नेड़ी नेड़ी दूर रे मईने पूरी दुनिया में लोगां ने भाई ठा पड़ गई के ई चौधरी रे घणा साल औलाद ही कोनी। हेर आ बूढ़ी मासा आई न मन्नत मांगी, हेर बेटो रियो तो भाई कोई ना दुखी घणा ही है संसार मईने। जी। हुखी कम है, दुखी घणा है। हाँ। ने कोई अण पेट ओरू नी उगड़ियोड़ो, औलाद नी तो के भाई आपां मासा हूं मतलब आशीर्वाद। आशीर्वाद लेवां, प्रणाम करावां, हाला मासा केड़ा काई भगवान रा भगत है, दर्शन ही करना आवां के। जी। अब वे जनतल दुनिया आवने लागी जको काई के कोई तो बी कंवर बी लड़को जलमेड़ो न बीने तो देवे रिप्या। जी। एर बी मासा ने फूलां री माला फेरावे। जी। हेर कोई पगां लागे, हेर कोई धोक देवे, न आशीर्वाद मासा कनूं लेवे। जी। अबे मासा आशीर्वाद देवे, आपरा पोता रो पालणो हिंडावे, बैठा बैठा हिंडो देवे, अच्छी तरह बढ़िया चोखी तरह। अब मासा है जको जितने भी मासा रे बेटा नी चार, जी। चारूं बेटा ही घर मईने मतलब लारे लिछमी जी पूरा ही रूठ गा। क्यों मासा है ना लार लार लिछमी जी? लिछमी जी गी परा न बे मतलब रोड माथे आयगा, चारूं बेटा ही घर मईने खावणा ही फोड़ा पड़न लागा। जी। अब नेड़ा नेड़ा हुणिया के फलाणी नगरी रे मईने के फंक्शन है बहुत ही बड़ो भारी के। जो आपां ही खाणो जीम ना हालो के। अब वे चारूं बेटा डोकरी माँ रा है, चारूं बींदणिया। ओहो। बे फंक्शन में आया बठे डोकरी माँ कने। अरे, अरे। अब डोकरी माँ तो बठे पालणो हिंडो हिंडावे, फुलाणा बिछावणा माथे ऊंची बैठी तो बीरा दर्शन हेंगा फैला रेवे। जी। तो बा डोकरी माँ है जको बठे बैठी के वो मोटो कोई प्रणाम करे, कोई माला फेरावे के वो मोटोड़ो बेटो है जको काई के जीमन बैठो, रोटी जीमन। जी। बैठो बैठो बी डोकरी माँ ने यूं देखी। हाँ सा। देखी न के बीरो कवर तो वो नीचो ही रेगो। हेर बाको जो बीरो फाटोड़ो ही रेगो, रापा लारे गी परी। अरे। अब के बा डोकरी माँ है जको ओळख लिया बेन आपरा बेटा ने बींदणिया ने। ओळख के क्यों कोई मारी तो आत्मा ही कह दे। के ए तो मारो ही जी। अरे। अब आ डोकरी माँ बी बेटा ने कहे, बेटा, जीम ले, मुरियो मुंडा में ले ले कवो, जदी के भूख भागी थारी के। अरे, अरे। मन्ने देखणो कोई थारी भूख थोड़ी भागे के। जी। जीम ले बेटा, जीम ले के। के वो बेटो, बेटो के, मासा, थारे जेड़ा मारी माँ रहता के। जी। कई ठे मरिया है, कई ठे ठरिया है, कई ठे कावळा कुत्ता खाया है। मैं तो घणो के पापी हूँ, घणो दो, मतलब माँ ने बठे कठी झूंपड़ी में छोड़ न आयो, अन कठी गी मासा के। जी। के वा बूढ़ी मासा के बेटा, थारी माँ मैं ही हूँ के। जी। मैं नी तो मरी, नी मने कुत्ता कावळा खाया, मैं थारी माँ मैं ही हूँ, तू जीम ले के। अरे, अरे। एर के वो बेटो उठ र कोई जीम्यो न कोई करियो, उठ र जायर माँ कने पगां पड़ियो। जायन कियो माँ, मारे तो, मैं तो आयगा लारे चारूं भाई रोड माथे के। माने तो अकतर रो बीज घर मांयने खावणे वास्ते कोनी के। तो के पाछी हाले तो मैं जीमूं न मुरियो ही लेऊं, नीतर कोई आज जीमूं न कोई काल जीमूं के। अरे, अरे। पण फिर भी कांई के नी के मां रो पेट, जी। पेट बळे। अब मां कियो बेटा कांई कोनी, मारी बेटा ने पूछूं के मारो बेटो धर्म रो बेटो है जका ने, हेरो भेज मैं थारा हाथे हालूं, पण तू जीम ले के। अब भाई जको चारूं भाई बी धर्म रो भाई, वो पांचवो भाई, बिन कियो भाई मैं मांसा ने पाछी लेन जावां, आज थारे घर मांयने मांसा आया, थारे घर मांयने राजपाट हर चीज रो, कोई चीज री कमी नी है। हेर माने घर में लिछमी जी रूठ गई, मैं मांसा ने के पाछा लेन जावां के। अब वो बेटो धर्म रो हो जको कियो भाई मारी मां रे ते सेवा करजो पूरी। भाई मांसा दूजो थान कनूं कीं नी मांगे के। जी। आ भगवान री भक्ति करे, एर मतलब बड़ हींचे, पीपल हींचे, तो इरी भक्ति रे मांयने थे मतलब थोड़ी बहुत मदद कर दीजियो के। जी। तो मैं मांसा ने थाने हाथे भेजूं, नीतर मैं नी हाथे भेजूं के। जी। तो कियो के भाई आपां में चार बेटा नी हां, पांच बेटा हो मांसा रे, हेर मांसा थारी याद आवे, थे भी मांसा ला सको। हेर मैं चोखी तरिया मारी कोशिश हूं, मैं मां ने के भाई एक पॉइंट भी दुख नी देखना। जी। हेर मैं सेवा करां के। ई कहानी बहुत ही मजेदार कहानी है। ई कहानी में ने देखो दो सीख मिलिया करे कि पहली बात तो कही है कि कुछ एक मतलब एड़ा टाबर रिया करे, बेटा रिया करे, जो माँ बाप हूँ नफरत करे, तो बेने कदे भी नी करनी चाहिए। और कुछ माँ बाप एड़ा भी रिया करे जो मतलब आपरी औलाद ने मतलब वे नी चावे। बेटा हूँ नफरत करे। बेटा हूँ भी नफरत करे, तो हर चीज के नी देखा जेड़ी मतलब आंखियों सच नी रिया करे होणा जेड़ी, जो आंखियों देखा बा ई सच रिया करे। तो कुछ माता पिता है तो बेने भी आ ईज कहणो है, तो कदे भी नफरत मत करो। बेने भी तो माँ रा बाप रो प्यार मतलब चाहिए तो बेने भी देवो। और जको अगर माँ बाप बुरो करता रहे, फिर भी अगर वो बेटा हो, तो फिर भी आपां ने ये सोच के आगे टालणो है कि भाई आपां ने मान लो भगवान रो कोई मतलब आगला भो रो कोई मतलब दंड है आपां ने। कोई बदलो है। बदलो है, जको आपणे मूं चुका रिया है, तो भी आपने मतलब बेने कोई चीज आपां ने हानि नी देणी या एड़ी चीज नी करनी, जैसे बाहर काढ़ दिया, कर दिया, थे थाणा कर्म करता जाओ। बस बे बेणी मन री मर्जी हूँ की कुछ भी करे। कुछ भी करे। बेने बेणे कर्मा रो फल मिली, आपां ने अपणा कर्मा रो फल मिली। तो आपां अपणो कर्म बढ़िया करां तो भगवान सब कुछ बढ़िया करे। राम राम सा, राधे राधे। राम राम सा।